देखो ऐसन दिन आइल बटे कि लड़का का जानी खेलबे रह जाइबे नहीं कान की जरूरत हो के मारत चावड़ा से देखो आज 15 अगस्त तो जब माटी माटी खेलता ना पूछा था कैसन 15 अगस्त का करे जाई मम्मी स्कूल है देखो ओके झंडा फहरा के तब ऐसे कहता नहीं का जी दीदी का करता हो एकदम मिजाज गरम रहता है यही गने ते जानता हूं नाम के का बोल का भइल बा उन्हें बतावा देश आजाद भइल त 15 अगस्त के झंडा फहरा के तो उ जात नहीं के माटी माटी खेलत ताटे उहे त हाल है करो बा जन्नी इधर रक्षा करे खातिर रोवाता झंडा खातिर झंडा खातिर हम कहनी कि मौज सुनो ऐसन देश में अकाल पड़ल बा ऐसन आइल बाटे कु लॉकडाउन पड़ल रखन कन पर ले आ गइल बाटे कि लड़का उ स्कूल का अथु भुला गइल उनसे कि आज केवन दिन है 15 अगस्त की 26 जनवरी आई कि सही कह अथु आई आ भुला गइल बस बाकी का कर बस लॉकडाउन आ गइल उनको झंडो नहीं खे मिलत रुपया के कि झंडा फहरावे जाए ई बताई कि माने उ स्कूल बंद बाटे लॉकडाउन में स्कूल बंद बा सुनता नहीं कि कहीं परसों चौथा दिन खुली कि कहिया खुली केहू जानते नहीं खे ठीक ना तब 1 तारीख के खुली देख लइकन के पता बा ये कारक लगन पर लइके न अपने पढ़े खातिर मोल लइका फुलाइल बड़ा से कब खुली तो हमके स्कूल जनलू हमके रोज का नहीं के बुझत लेकिन 15 अगस्त के झंडा फहरावे खातिर हमके बड़ी बुझाता थे ओ मेरी हम ही जूता मोजा लगा के टाई बेल्ट एकदम मिलले रहनी कि आई एगो कोनो भक्ति गइले रहे हमर लइका आज हमर लइका तो मेथी में पहले रहला काची कहला सिर भी रहला का अच्छा मेडल एते बड़ा रहेला हां मिल रहला हमर लइका के का करबू ऐसे लॉकडाउन महामारी आ गइल कि सब कोई के मुंह में ताला लॉक हो गइल नहीं हमर त लइका बिगड़ गइल बा पढ़ाई से बड़ी दूरी चल गइल बा तहार लइका पूरा आदमी के लइका बिगड़ गइल बा दुनिया के जल्लू ऐसे ना कने कहां से कोरोना आ गइल पढ़ाई लिखाई मैं जेतरा पढ़ल जन लेके बैठ गेल सन ऐसा ना होके के चाहिए ठीक ना हमने के चल जी 15 अगस्त के दिन आज 15 अगस्त चल जी झंडा फहरा दीदी इतना दिन ले न कनी के छुट्टी कर स्कूल में तो वहु चाहे के नाम ना हमार त लेके पढ़ाई से बड़ी दूर हो गइल बा ज्यादा नहीं बुढ़ऊ से को चली कान का बार की तरह जान दियो चल ख्याल रख के मात नहीं के को चूर के देखो उखाड़ चल करना हो चल ना के जा स्कूल हम अभी तक झंडा पहले किन के लेके आई झंडा देखो चल त चल जगह अपनी बाबा की जगह रे अरे के हरे अरे माई का होई रे कहां के मन मने खूब नींद लागला आपको हां का हो गई का हो गई मने लड़का 15 अगस्त के झंडा फहरावे ना चाहिए सब झंडा फहराइबे हां दे ए बबुआ मालूम बना रे मालूम बा मने मालूम ना रही लइका का पढ़त से तो लइके के स्कूल के बारे में मालूम रही कि राव तो जान जी तू रह के घर का आदमी ढेर लइकन के पढ़ाई से दूरी बना दिहल कि अपन नथु भुला गइल बन दे दिया कनी के 25 रुपया 25 रुपया पैसा तो टोपी को तले हम है का सुनी पहिया में सुनी बाबूजी पैसा मत दे आज इन हम लोग के दोनों लइकन के लेके स्कूल झंडा किन के जाई लेके पेट में पैसा है ये नहीं अब का जानी कि उसे कर्ज मांग के जाई झंडा किन ले जा तनी अनिलवा के माई के देखो तनी खाता में होके त निकालत तनी मने वो निकाल के दी हां कि निकालवा पाई अरे उनके यहाँ खुलल बनू बैंक अच्छा एगो आधार कार्ड पर मिला ताटे अंगूठा डालो हाँ। आ घस देना निकली हाँ। आ खस देना किन के झंडा हां आ फहरावे के दे दे जाई तो कुछ कनी के जलेबी किन दे बनिए रखा पाई हसन हां जलेबी खइबो सरे जाई कि लागत कि जाई लेके जाई चल रे चल देखी इतनी ना क्वालिटी तई पूरा सुना त आ के गने सुत्ता त कोई एकदम कंजूस दिन पर दिन फल जाता जाना त आ पेंशनिया मिलत तई करत का कसै न पेंशन मिल हां सुनु कि 600 की 1200 मिलल बा 1200 रुपया मिल 1230 रुपया 1230 रुपया देखो अरे लइकन के चुपचाप ले जाई जी मारत कमानी अरे तुम पहले बिया जब ना तब चराओ तनी मर इनका खाली लइके में मन लागता चली हमने का अब तो दे देनी चली हमने कुछ मीठा बनाई जा अरे चल हम तो खीर पूरी बनाई अब सेवई पूरी बनाई अब भुंजिया पकना बनाई ना चटनी पी वकीलवा चलो अरे चला चलो तनी झंडा ना अरे पागल हो अरे तेलो समोस रे अरे सरवा अरे माई दे माई
तोनी के जे हमरा के शहीद करबा सरकार रे हेलो लक्ष्य धर लक्ष्य आई हो बाप धर लक्ष्य धर आई हो चलो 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 हाले चलो गिरावट और सकता है चलो तोनी के झंडा के पाछा त लागता कि हमार जान ले ले बस आई के चलो तो चलो तनी चलो तनी हाले लेट हो दे अरे लेट ना हो दे अरे चलो जा चलो हाले हाले चलो अरे चलो तनी तन चलो हाले हाले अरे ए झंडा ले ला हां झंडा ले ला चलो चलो चल जाओ नहीं चलो ये काली बाबा बनी चलो चलो ये अरे काली बाबा चलो चलो काली अरे रुको तो अरे इहो बढ़िया बा काली बढ़िया मिली अरे इहो काली बाबा बढ़िया मिली चलो के पागल नहीं हो तो पागल थोड़ा है। चलो काली बाबा ले जा उनका पे ढेर गहकी है अरे रुको अरे रुको दूर बाटी लगा ले ना अरे रुक ना चलो अरे रुको था तोनी के झंडे न चाहिए ना बढ़िया नहीं अरे बढ़िया बा रुको तो ए बल्ले ना भूकास लागल बा अरे देखो तर तो तोनी के ओरिजिनल ना हो जा हमने तोहनी के हम खरीदवा दे तनी अब बताओ त कि एकर के खरीदवाई जा चलो जाओ तेरे की है सब कोकर पे रे बाबू 55 चलो 5 रुपया रहत को ऊर्जा जीव सुनकर हाई हाई बेचाता एकर देखो तारा सो दिन दशा तोनी के कब ज्ञान होई जाए जा चलो हां चलो चलो मत रुको से झंडा एजे से ले लो सर को रुपया भइल को गो बा चलो चलो पैसा अरे रुक हां चलो पहले 5 गो बा रह जा 30 40 20 रुपए दो 20 रुपया होई 50 चलो हई रुक रे हम मैं पैसा धल जन ल आ तेहू जाके नहा धोआ के रेडी हो के और स्कूली पे आओ ठीक बा एकदम नया नया पहन ली है ठीक बा आज के बाद जहाँ देखनी ई कुल काम कोई ठीक बेटी बा। है लेकिन ई कुल मत करी है ठीक बा चलो एकदम खराब लेवा दलन तोने खराब बरे नहीं खाई चल अब बताओ सब कि ओकर माई नहीं ख ओकर बाबू नहीं खन हाँ ओकर कैसे माने कि झंडा फहरी यही से मोल ले लेनी है अच्छा तोनी के पागल हो सो तोनी के हम जियर तानी तक किना दे तनी हाँ चलो सर पागल तो नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके गोड़ लगतनी आई 15 अगस्त पे वीडियो बनले बन जा ए वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर जा सब्सक्राइब कर जा और कमेंट में बताइए जा कि वीडियो कैसन लागल नमस्कार प्रणाम हम राजनंदनी गोरसु की गोड़ लातनी अगर आप सबके वीडियो पसंद लगे तो कमेंट में लिख के जरूर बताइए नमस्कार प्रणाम सब श्रोता समाज के गोड़ चुके गोड़ लगत हम सिंगर नंदू खरवार यही तरह प्यार दुलार बनले रमजा अच्छा से अच्छा वीडियो देखे खातिर लाइक करम जा शेयर करम जा कमेंट करम जा चैनल के नहीं सब्सक्राइब कर ले तो प्लीज भी सब्सक्राइब कर लेम जा बगल में बेल आइकन घंटी बटे ओकरो के दबा ले हम जा आ वीडियो के ही माध्यम रहला कि कोनो भी मतलब कि ज़्यादा मॉल आ शॉपिंग में खरीदत नहीं जा कम से कम गरीब के रोड पे देखत नहीं सामान एक ही होला सामान में कोनो ज़्यादा फर्क ना होला ब्रांड लगावल बाटे लेकिन काऊ का डाउनलोड होके नहीं उतरल लेकिन ज़्यादातर के जौन भी छोट गरीब बुजुर्ग होके गरीब बच्चा होके ओकरा से सामान ले जा बताई जा कि अभी माने कि बहुत फिलहाल ऐसा घटना घटता वो पे हमने के आधारित कर बन जाए कि माने कोनो भी लड़का होके भूखे आज छचनता ओकरा वही से रोजी रोटी चलत बाटे से ज़्यादा हमने के अपील बाटे कि जौन भी गरीब लड़का लोग के ओकरा से सामान ले जा आ सामान अच्छा मिलेला ये नहीं है कि मैंने दुकान में अच्छा मिलेला ए बरी के 2 बरी दाम लोग ले लें लेकिन वो उचित दाम पे देला तो फिर भी लोग ना ले पावेलें तो वीडियो के ये संदेश रहला चलिए यही वीडियो के साथ दी विदाई अगला वीडियो में फिर मिलेंगे जय हिंद जय भारत जय भोजपुरी।